بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. أحل لكم ليلة الصيام الرفث إلى نسائكم هن لباس لكم وأنتم لباس لهن. علم الله أنكم كنتم تختانون أنفسكم فتاب عليكم وعفى عنكم. فالآن باشروهن وابتغوا ما كتب الله لكم. فالآن باشروهن وابتغوا ما كتب الله لكم. وكلوا واشربوا حتى يتبين لكم الخيط الأبيض لكم الخيط الأبيض من الخيط الأسود من الفجر. ثم أتموا الصيام إلى الليل. ثم أتموا الصيام إلى الليل. ولا تباشروهن وأنتم عاكفون في المساجد. تلك حدود الله فلا تقربوها. تلك حدود الله فلا تقربوها. كذلك يبين الله آياته للناس لعلهم
لعلهم يتقون صدق الله العظيم. سبحان اللہ سبحان اللہ. بسم اللہ الرحمن الرحیم. اللہم صلی علی سیدنا مولانا محمد وعلی آلہ وصحبہ وبارک وسلم وصلوا علیہ. نعمت افطار کی نشریات کا کراچی اسٹوڈیو سے ہو گیا آغاز. میں ہوں آپ کا میزبان سید سلمان گل. دا پرائڈ آف پاکستان، دا پراؤڈ آف پاکستان قاری وحید زبر قاسمی صاحب کی خوبصورت آواز میں تلاوت کلام مجید آیات بینات ہم سنتے ہوئے الحمدللہ اپنی نشریات میں داخل ہوئے. السلام علیکم ورحمۃ اللہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. کیسے مزاج ہیں قاری صاحب؟ الحمدللہ. آپ خیریت سے ہیں؟ الحمدللہ. روزانہ ماشاءاللہ خوش لباس ثابت ہو رہے ہیں آپ کا ماشاءاللہ کمبینیشن بہت اچھا ہوتا ہے. آپ کا ماشاءاللہ آپ کا لباس بھی ماشاءاللہ بہت پیارا ہے. جزاک اللہ جزاک اللہ. لیکن ہم آپ کا مقابلہ نہیں کر سکتے. اس کو ہم سرنڈر کرتے ہیں. ہم اس معاملے میں ہم سرنڈر کرتے ہیں. ناظرین اکرام، آپ جانتے ہیں کہ حفظ قرآن کے سلیکشن راؤنڈ چل رہے ہیں. امتحان ہو رہا ہے حفاظ کرام کا، ننے بچوں کا. اور ننے بچوں میں سے وہ بچے جن کی یادداشت بہت زیادہ اچھی ہے، قرآن پڑھنے کا انداز بہت زیادہ اچھا ہے، جن کے تلفظ، ادائیگی اور حسن صوت سب سے بہتر پائے جاتے ہیں، انہی میں سے ایک حافظ قرآن کا انتخاب کر لیا جاتا ہے سیمی فائنل راؤنڈ کے لیے. قریب ہے، ان قریب انشاءاللہ ان بچوں کے درمیان سیمی فائنل راؤنڈ آپ دیکھیں گے اور اس کے بعد ہوگا ان کا گرینڈ فینالے. ہمارے ساتھ حافظ شعیب ولد محمد عارف اور حافظ مزمل حسن ولد نجم الحسن. آج یہ دونوں بچے، ایک کی عمر 12 سال ہے، حافظ شعیب کی عمر 12 سال ہے، اور حافظ نجم جو ہے ان کی عمر ہے 14 سال. تو ہمارے ساتھ حافظ شعیب ولد محمد عارف ٹیلی فون لائن پر موجود ہیں. جی حافظ صاحب السلام علیکم. وعلیکم السلام. کیا حال ہیں حافظ صاحب؟ ٹھیک ہیں الحمدللہ. اچھا، آپ تیار ہیں امتحان کے لیے؟ جی. چلیں، قاری وحید زبر قاسمی صاحب آپ کا ٹیسٹ لیں گے. قاری صاحب بسم اللہ. حافظ شعیب، آپ کو معلوم ہے نا کہ قرآن کے آخری 10 سپاروں میں سے میں آپ سے پوچھوں گا تو آپ اس سے آگے پڑھیے گا. جو آیت پڑھوں اس سے آگے پڑھیے گا. ٹھیک ہے بیٹا؟ جی. اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. من خشی الرحمن بالغیب وجاء بقلب منیب ادخلوها. اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. من خشی الرحمن بالغیب وجاء بقلب منیب ادخلوها بسلام ذلك يوم الخلود لهم ما يشاءون فيها ولدينا مزيد وكم أهلكنا قبلهم من قرن هم أشد منهم بطشا فنقبوا في البلاد هل من محيص إن في ذلك لذكرى لمن كان له قلب أو ألقى السمع وهو شهيد. بس بیٹا آپ صدق اللہ پڑھیے. صدق اللہ العظیم. اچھا شعیب، آپ سے میں ایک سوال کروں گا تو آپ بتائیے گا کہ یہ آیت کس صورت میں ہے قرآن کی. ٹھیک ہے بیٹا؟ جی. فدعا ربه انی مغلوب فانتصر. سورۃ القمر. سورۃ القمر. شاباش شاباش، بالکل صحیح بتایا. اللہ اکبر. حافظ شعیب ولد محمد عارف
कुछ ऐसा भी महसूस हुआ मुझे जैसे हुस्न क़िराअत का मुकाबला हो जी रहा हाँ, है, जी हाँ। क्योंकि उनकी कुरान पढ़ने की जो स्पीड थी वो बहुत ज़्यादा स्लो थी और बहुत आहिस्ता, बहुत तरतील के साथ कुरान शरीफ वो पढ़ रहे थे। बहरहाल एक अच्छा तासुर कायम किया हाफिज़ शुएब वल्द मोहम्मद आरिफ ने, और दूसरे हाफिज़ साहब हमारे साथ टेलीफोन लाइन पर मौजूद हैं। जी हाफिज़ मुज़म्मिल हसन वल्द नजमुल हसन, अस्सलामु अलैकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू। जी हाफिज़ साहब तैयार हैं आप मुकाबले के लिए? जी अल्हम्दुलिल्लाह। चलें फिर, कारी साहब तैयार है बच्चा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्न रब्बका यअलमु अन्नका तक़ूमु अदना मिन सुलुसैल लैलि व निस्फ़हु व सुलुसहु व ताइफ़तुम मिनल लज़ीना मअक वल्लाहु युक़द्दिरुल लैला वन नहार। जी पढ़ें बेटा पढ़ें। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्ना रब्बका यअलमु अन्नका तक़ूमु अदना मिन सुलुसैल लैलि व निस्फ़हु व सुलुसहु व ताइफ़तुम मिनल लज़ीना मअक वल्लाहु युक़द्दिरुल लैला वन नहार अलima an la tuhsuhu fataba alaykum faqra'u ma tayassara min al-Qur'an alima an sayakunu minkum marda wa akharuna yadribuna fil ardi yabtaghuna min fadlillah wa akharuna yuqatiluna fi sabilillahi faqra'u ma tayassara min وأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأقرضوا الله قرضا حسنا وما تقدموا لأنفسكم من خير تجدوه عند الله وخيرا وأعظم أجرا واستغفروا الله إن الله غفور رحيم. बस बेटा सदक अल्लाह पढ़िए। صدق الله العظيم. अच्छा बेटा ये बताइए कि जो मैं पढ़ रहा हूँ ये किस सूरत में है ये आयत? फ़ज़्कुरूनी अज़्कुरकुम वश्कुरूली वला तकफुरून। सूरतुल बकरा में। सूरतुल बकरा, बिल्कुल ठीक बताया बेटा आपने, शाबाश। बिल्कुल ठीक है। और दोनों हफ़ाज़ किराम का हो गया टेस्ट। कारी मिर्ज़ा ज़फ़र क़ासिमी साहब ने ले लिया इम्तिहान। बताता चलूँ कि कल से सेमीफाइनल राउंड का आगाज़ हो रहा है। जी कल से इन हफ़ाज़ किराम के दरमियान होगा सेमीफाइनल राउंड। 3 सेमीफाइनल राउंड्स होंगे और इंशाल्लाह उसके बाद होगा ग्रैंड फिनाले। जो बच्चा सबसे बेहतर अदायगी के साथ, सबसे बेहतर यादाश्त के साथ और सबसे बेहतर हुस्न सौत का मुज़ाहरा करेगा इस मुकाबले का फ़ातिह वही करार पाएगा। मिलते हैं आपसे एक छोटे से ब्रेक के बाद। जी वेलकम बैक नाजरीन, आपका खैर मकदम है। नेमत इफ्तार में हिफ्ज़ कुरान के सेगमेंट में दोनों हफ़ाज़ किराम का ले लिया इम्तिहान कारी भाई ज़फ़र क़ासिमी साहब ने। इन दोनों में सबसे बेहतर कौन है और किसका इंतखाब हो रहा है? कारी साहब पहले तो वज़ाहत फरमाएंगे दोनों ने क्या पढ़ा, कैसा पढ़ा, क्या कमियाँ क्या खूबियाँ हैं दोनों के पढ़ने में, उसके बाद होगा इंशाल्लाह फ़ैसला। कारी साहब माशाल्लाह मैं दोनों को मुबारकबाद देता हूँ कि दोनों ने कुरान करीम की तिलावत की। माशाल्लाह अल्लाह ताला कबूल फरमाए, आमीन। पहले बच्चे के लिए हाफिज़ शुएब के लिए मैं कहूँगा कि उन्होंने बहुत अच्छी तरह से पढ़ा है, बड़े आराम से ठहर के पढ़ा है। सही। और 1-2 जगह उन्होंने थोड़ी उनसे गलती हुई, जैसे कलकला नहीं किया। सही। जैसे फ़र्ज़ करें बिलाद है तो बिलाद दाल में कलकला आएगा, यानी पलट के लौट के आनी चाहिए, लौट के आवाज़ आती है। बिल्कुल ठीक। ये कुरान के 5 हरूफ ऐसे हैं जिनमें ये आवाज़ लौट कर आती है। बिल्कुल सही। कुतुबुज्जद उनका मुखफ़फ़ है, कुतुबुज्जद, क़ाफ़ क़ा बा जीम दाल, हर हाल में कलकला होता है। इनमें 5 में होगा, 5 के अलावा नहीं होता। बिल्कुल सही है। तो उन्होंने ये थोड़ी सी वो की, बिल्कुल ठीक कि उसमें कलकला थोड़ा नहीं किया उन्होंने 1-2 जगह। जब ये साकिन होंगे तो कलकला होगा। जी हाँ ज़ाहिर, बिल्कुल साकिन होंगे या रुकने की हालत, या रुकने की हालत में होंगे। बिल्कुल वहाँ ठीक, पे कलकला होगा। बिल्कुल ठीक। अच्छा दूसरे बच्चे ने जो पढ़ा है मुज़म्मिल ने, इनकी तजवीद मुझे काफ़ी कमज़ोर लगी। सही। और वनिस्फ़हु जैसे कहना इनको, वनिस्फ़हु तो स्वाद को हमेशा पुर पढ़ा जाता है। बिल्कुल सही। स्वाद 7 जो मोटे हरूफ पढ़े जाते हैं कुरान में, बिल्कुल सही। खुस्सा दग़्तिन क़िज़, ये 7 हरूफ ऐसे जो हमेशा मोटे पढ़े जाते हैं। हमेशा इन पे ज़बरो ज़ेरो पेशो मोटे पढ़े जाएंगे, मोटे पड़े जाएंगे। तो वनिस्फ़हु को इन्होंने पढ़ा वनिस्फ़हु, यानी सीन की तरह पढ़ा, बिल्कुल महसूस ऐसा हुआ। अच्छा दूसरे इन्होंने बोला माक, यानी कि थोड़ा सा काफ में छोटे काफ में कलकला कर दिया। हालांकि छोटा काफ जो है वो उसमें शामिल नहीं है कुतुबुज्जद में। बिल्कुल सही। कुतुब में बड़ा काफ है, छोटा नहीं है। ठीक है। तो इन्होंने वहाँ कलकला किया। और दूसरी ये कि एक बात और बताना चाहूँगा कि इसमें कई जगह
इबारत के बीच में लाम अलिफ बना हुआ है, बिल्कुल सही। तो जब इबारत के बीच में होता है तो वहाँ पर रुकते हैं अगर, तो हमें लौटाना पड़ता है। बिल्कुल सही। ये वहाँ रुक तो गए लेकिन लौटाया नहीं, लौटाया नहीं, रीजॉइनिंग हाँ नहीं की उन्होंने। बिल्कुल ठीक। और अगर आयत के ऊपर हो, गोल आयत के ऊपर अगर ला बना हो तो फिर तो रुक सकते हैं अच्छा और ठीक आगे है, पढ़ सकते क्योंकि हैं। आयत खत्म हो रही जी है। हाँ, ज़ाहिर। लेकिन अगर इबारत के बीच में है तो वहाँ पे अगर रुकना है तो आपको दोबारा इआदा करना है, इआदा करना पड़ेगा, दोबारा उसको लौटाना पड़ेगा। लौटाना। तो मुझे इनकी तजवीद थोड़ी कमजोर बिल्कुल लगी। सही। और इनको हुरूफ मुस्तालिया भी आपने महसूस जी हाँ, किया, हाँ जी हाँ, सही अदा नहीं जी हो हाँ, रहा सही था। अदा नहीं किया। बिल्कुल ठीक है, बिल्कुल ठीक है। तो हाफिज शुएब और हाफिज मुजम्मिल, जी, इन दोनों में से कौन से हाफिज साहब कल के मेरे लिहाज या से परसों के समय? आज हाँ, हाफिज शुएब जो हैं मेरे लिहाज से हाफिज वो- शुएब वल्द मोहम्मद आरिफ, जी, जी। हाफिज शुएब वल्द मोहम्मद आरिफ सेमीफाइनल राउंड के लिए हो गए सेलेक्ट। कल से सेमीफाइनल राउंड्स का आगाज हो रहा है। हिफ्ज़े कुरान का मुकाबला, नेमत इफ्तार का पहला सेगमेंट, कारी वही ज़फ़र काज़मी साहब के साथ। कारी साहब ही इस मुकाबले के मुनसिफ हैं और कारी साहब ही इस मुकाबले के मुनसिफ रहेंगे। ग्रैंड फिनाले तक हमने ये देखना है कि कौन सा बच्चा इतना टैलेंटेड होता है जो कारी साहब के मयार के मुताबिक, यानी देखने वालों सुनने वालों के मयार के भी मुताबिक पूरा उतरता है, पूरा सुनाई देता है। याद रहे कि याददाश्त, हुस्न सौत और तजवीद, इन तीनों चीज़ों को पेश नज़र रख के मार्किंग की जा रही है। कारी साहब सेमीफाइनल और फाइनल में भी सेम मार्किंग होगी, इसी तरह नंबर्स दिए जी जाएंगे। हाँ, बिल्कुल इसी तरह होगा उसमें भी। और लेकिन उसमें ये चूँकि बहुत अच्छे पढ़ने वाले आएंगे, अब तो ज़ाहिर सलेक्ट हो गए हैं, ज़ाहिर वो जब आएंगे तो अब तो उनको बहुत ज़्यादा मेहनत करनी पड़ेगी जो आएंगे, सही बात है, क्योंकि उसमें तो इम्तिहान ज़रा मुश्किल हो जाए। उसमें तो ज़रा सी गलती भी जो है ना वो उसकी कबूल माफ़ी नहीं है। बिल्कुल सही, बिल्कुल सही। अच्छा कारी साहब, मैं एक नाज शरीफ आपसे सुनी थी जी। और अल्लाह अकबर, आपने उम्र भर नाते पढ़ी हैं, तो उसमें एक शेर ऐसा है जो आपकी कैफियत का और मारूज़ात का मंबा है, मरकज़ है जी, कि पढ़ तो ली है कबूल हो जाए। वो क्या शेर ये है? तमन्ना कबूल हो जाए, दिल मकाम रसूल हो जाए। हाँ, नात नात पढ़कर पढ़कर ये सोचता हूँ हुजूर, हाय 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 पढ़ तो ली है कबूल हो जाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। पढ़ तो ली है कबूल हो जाए। आइए यही नात शरीफ कारी वही ज़फ़र काज़मी साहब से सुनते और फिर इंशाल्लाह एक नात और मुख्तसर से ही सुनेंगे, फिर ब्रेक पे जाएंगे। बिस्मिल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व बारिक व सल्लिम। ये तमन्ना कबूल हो जाए, ये तमन्ना कबूल हो जाए, ये तमन्ना कबूल हो जाए, दिल मकाम रसूल हो जाए, दिल मकाम रसूल हो जाए, सुभान अल्लाह। नात पढ़कर दिल हो पाए हुजूर पर कुर्बान, दिल हो पाए हुजूर पर कुर्बान, दिल हो पाए हुजूर पर कुर्बान। सुभान अल्लाह। जान फिदाए रसूल क्या कहने, सुभान अल्लाह, सुभान हो जाए, जान फिदाए रसूल हो जाए, सुभान
سبحان اللہ نعت پڑھ کر یہ سوچتا ہوں حضور، نعت پڑھ کر یہ سوچتا ہوں حضور، نعت پڑھ کر یہ سوچتا ہوں حضور، پڑھ تو لی ہے قبول ہو جائے، پڑھ تو لی ہے قبول ہو جائے، آہا سبحان اللہ، وہیں جا کر پڑھوں جو نعت نواز، وہیں جا کر پڑھوں جو نعت وہیں جا کر پڑھوں جو نعت نواز، پڑھ تو لی ہے قبول ہو جائے، وہیں جا کر وہیں جا کر پڑھوں جو نعت نواز، پھر تو محنت وصول ہو جائے، پھر تو محنت وصول ہو جائے، یہ تمنا قبول ہو جائے، دل مقام رسول ہو جائے۔ سبحان اللہ سبحان اللہ، نعت لکھنے کا سلیقہ مجھے سرکار کہاں، نعت لکھنے کا سلیقہ مجھے سرکار کہاں، آپ کی شان کہاں اور میرے اشعار کہاں، آپ کی شان کہاں سبحان اللہ۔ اور میرے اشعار کہاں، ان کی نالین اٹھائے ہوئے پھرتا ہے فلک، ان کی نالین اٹھائے ہوئے پھرتا ہے فلک، جانے ہوگی میرے سرکار کی دستار کہاں، جانے ہوگی میرے سرکار کی دستار کہاں، اور مثل سلمان و ابو ذر تیرا در جس کو ملے، یہ وہ صحابہ جو حضور کے در پہ قیام فرماتے وہیں سو جاتے تھے، مثل سلمان و ابو ذر تیرا در جس کو ملے، یاد رہتا ہے اسے پھر کوئی گھر بار کہاں، یاد رہتا ہے اسے پھر کوئی گھر بار کہاں، آپ کی شان کہاں اور میرے اشعار کہاں۔ الحاج قاری بھائی ظفر قاسمی صاحب کی خوبصورت آواز میں ہم وقفے کی طرف بڑھ رہے ہیں، اور وقفے کے بعد بزم علماء سجنے جا رہی ہے۔ بزم علماء آج انشاءاللہ ایک خوبصورت موضوع کے ساتھ آپ کا خیر مقدم ہوتا ہے اس چھوٹے سے مختصر سے بریک کے بعد۔ قاری صاحب بسم اللہ۔ مولاي صل وسلم دائما ابدا، مولاي صل وسلم دائما ابدا على حبيبك خير الخلق كلهم، مولاي صل وسلم دائما ابدا على حبيبك خير الخلق كلهم، سبحان اللہ۔ هو الحبيب الذي
ترجى شفاعته سبحان اللہ هو الحبیب هو الحبيب الذي ترجى شفاعته لكل هول من الأهوال مقتحم مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك